नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। एह् पैह्ला फोटो दिक्खो इक, गौर कन्नै दिक्खेओ। एह् दोए बस्सां न। कुत्थै जाना, किन्नी स्पीड च जाना और इक दूए गी क्रॉस करना। खबरै कुतै अग्ग लग्गी दी, ओह् साल निं ऐ जी, सुआरियां भरोची दियां। लेकिन एह् बस्सां दोए जेह्ड़ियां न, एह् ज्यौड़ियें दा खौड़ आवा दियां और इक दूए गी क्रॉस करने दा चक्कर ऐ। इक भाई साहब ने बड़े तरीके दा फोटो खिच्चे दा ऐ, जिसलै एह् रेस च दोए इक दूए गी क्रॉस करन लगियां। बरखा लग्गी दी ऐ, कणियां पवा दियां, रोड दे उप्पर स्लिपरी होई दी ऐ, मिट्टी जेह्ड़ी ऐ। खुदा निं खास्ता बस पलटी गै जाए इक केह्ड़ी, ते फिर केह् होऐ? अजें 2 दिन पैह्लें गै ते होआ। खौड़ दा अखनूर आ दी ही गड्डी, कोटगढ़ी कोल तेज ही, स्कार्पियो आह्ले कन्नै बचांदे बचांदे गड्डी हिट होई गेई, पलटी गेई। द'ऊं बंदे दी जान चली गेई ते मते सारे घायल। कुसै दी लत्तां टुट्टी दियां, कुसै दियां बाह्मां टुट्टी दियां, कुसै दियां पसलियां टुट्टी दियां, उं'दा इलाज अजें चला दा। पर पता होना ऐ कक्ख निं। ते अज्ज बी एह् दिक्खी लैओ, हादसा केड्डा बड्डा होई सकदा। दोए इक दूए दे बराबर गड्डियां पुज्जी दियां न, निक्का हारा रोड ऐ, इक साइड बुत्ती लग्गी दी ऐ, जे कुतै गड्डी पलटै ते किन्ना नुकसान होऐ। क्योंकि ना ट्रैफिक आह्ले न, हर जगह ते खड़ोई निं सकदे, लेकिन अगर कोई कंप्लेन आवै ते ओह्दे पर कार्रवाई होनी चाहिदी। एह् फोटो दिक्खियै गै करी लैओ, ट्रैफिक आह्लें कोल ते पुज्जी गै जंदे न खबरें दे लिंक, और अखनूर खौड़ आह्ले ते खास करियै जानदे बी होने, क्योंकि ड्राइवरें ते बड़ी स्पीड च गड्डियां कड्ढी लैनियां, नुकसान ते लोकें दा होना ना। जे गड्डी पलटै ते जे कुसै दी जान चली जा ते घर आह्ले परेशान, पूरा टब्बर, केई ते बेसहारा होई जंदे। ते जेह्ड़े इंजर्ड होई जाने न, उं'दी केह् हालत होनी ऐ? केई केई म्हीने लग्गी जंदे ठीक होने च। इक बारी फ्ही दिक्खो एह्कड़ा फोटो, गौर कन्नै दिक्खो। एह् दोए बस्सां इक दूए दे बराबर न। रोड दिक्खो किन्ना हारा, ते दूई गड्डी जेह्ड़ी थल्लै ढली दी ऐ रोड कोला अग्गें निकलने दे चक्कर च, ओह् दिक्खी लैओ, जां उस बक्खी दा ओह् आवा दी ऐ ते दूई उसी अग्गें निकलने दे चक्कर च ऐ। खैर चलो, मिगी लगदा ट्रैफिक पुलिस आह्ले ते अखनूर ते खौड़ दी एडमिनिस्ट्रेशन जेह्ड़ी ऐ, ओह् बी एक्शन लेई सकदी ऐ। जरूरी निं ऐ कम्म खाली ट्रैफिक पुलिस दा ऐ, कंसर्निंग पुलिस थाने आह्ले बी लेई सकदे न ते एडमिनिस्ट्रेशन बी इं'दे पर एक्शन लेई सकदी ऐ, जिस तरीके कन्नै एह् गड्डियां दौड़ा दियां न उत्थै। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज। अ'ऊं आं पवन शर्मा, तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। अगला दस्सने तुसें इक वीडियो साढ़े कोल ऐ, एह् ऐ मल्ला कॉलोनी, वार्ड नंबर 6। एह् वीडियो भेजे दा, एह् अखनूर दा ऐ। एह् वीडियो भेजे दा सानू इक भाई साहब ने। ओह् आखा दा कि पाइपां जेह्ड़ियां जा दियां पीने दे पानी आस्तै बड्डियां, ओह्दे बिच इक छोटा पीस निक्का पाई ओड़ेआ अग्गें जाइयै, अग्गें फिर बड्डियां। पानी प्रापर निं आवा दा। एह् वीडियो बनाइयै उ'नें भेजे दा। और एह् पाइप जेह्ड़ी लग्गी दी ऐ, एह् छोटी बिच पाइप लाई ओड़ी दी, अग्गें जाइयै बड्डी, और कुछ घरें गी बड्डियां पाइपां जा दियां न। ते इत्थै कोई 17-18 कनैक्शन न पानी दे, जिंदे घरें पानी जाना इंदा, ते पानी प्रापर पुजदा ही निं ऐ। पिच्छों प्रैशर कन्नै पानी आना, अग्गें छोटी पाइप, ओह्दे च घट्ट जाना, फिर अग्गें परतियै बड्डी पाइप। लेकिन एह्कड़े घरै आह्लें गी पानी निं पुज्जना। एह् ब्रैह्मणें दा म्हल्ला दस्सा दे न, कोल ऐ नुहाड़े उत्थै, मल्ला कॉलोनी दा। ते एमएलए जेह्ड़े इत्थै पौंदे न, मोहन लाल होर, उं'दे अग्गें गुजारिश ऐ कि पीएचई आह्लें गी थोह्ड़ा आखन ते सिस्टम ते थोह्ड़ा सैट्ट करन उत्थूं दा, कि लोकें गी पीने दा पानी गै निं पुज्जा दा। जद कनैक्शन घरा कोला जा दियां न पाइपां, ते उत्थै छोटी पाइप पाने दा केह् मतलब हा? जद बाकी आह्लियें कॉलोनियें बिच जेह्ड़े रस्ते जा दियां न, उत्थै बड्डियां पाइपां न सारे। एह् वीडियो दिक्खी लैओ तुस, उ'नें डिटेल कन्नै भेजे दा जी। इंदी बना। भर्थी लाए साढ़ा बैंडी, दस भर्थी लाए वीडियो दस। हां, एह् आह्ला बैंड साढ़ा जेह्ड़ा भर्थी दा निशान। बाकी एह् लोकें। हेलो। हां। नहीं चढ़ेआ। और अग्गें हून तुस दिक्खो, एह् उपजीत सिंह जम्वाल होर न, राया सचानी, तसील विजयपुर ते डिस्ट्रिक्ट सांबा। जदूं अगस्त म्हीने हाड़ आया हा, ते उस टाइम पर इंदी कोई 4-5 कनाल जमीन जेह्ड़ी ही, ओह् रुढ़ी गेई। अजें बी उ'ऐ लेई जगह पेदी ऐ उत्थै। ओह् खड्डां, ओह् नाले बने दे न। सिंचाई विभाग आह्ली बक्खी दा, इरीगेशन फ्लड कंट्रोल दी बक्खी दा कुसै ने एक्शन नेईं लेआ ते ना डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन ने लेआ। इं'दी मती सारी जमीन सैंट्रल यूनिवर्सिटी कोल ऐ, ओह् बक्खरा केस चला दा अजें पैसे लैने दा। लेकिन इस केह्ड़ी जमीना च सैंट्रल यूनिवर्सिटी जेह्ड़ी ऐ, उ'नें बी अपना नाला उद्धर परती ओड़े दा। ओह् पानी सुकदा गै निं उत्थूं दा। ओह् 4-5 कनाल जमीन जेह्ड़ी बिल्कुल रुढ़ी गेदी ऐ। ते मते बारी एह् मंत्री तगर शिकायत बी पजाई चुके न, पर अजें धोड़ी कोई कार्रवाई निं होई। मालकी जमीन ऐ, पल्लेआ पैसे लेइयै जमीन त्यार कीती दी ऐ, और एह् पूरा राष्ट्रवादी परिवार ऐ। फौजी न इं'दे दादा जेह्ड़े कर्नल हे, ते फौजियें दा पूरा परिवार ऐ। ते उं'दे कन्नै बी अगर एडमिनिस्ट्रेशन इ'यै नेहा कम्म करेगी, ते बाकी आह्लें कन्नै केह् होंदा होग? एह् उ'नें फोटो भेजे दे न, ओह् डिटेल भेजी दी ऐ कि साढ़ी गलती केह् ऐ, एह् दस्सो। इक ते जमीन रुढ़ी गेई, दूआ नाला उ'नें बिच सुट्टी ओड़े दा, ओह् सुकदा गै निं उत्थूं दा। ते 5 कनाल जमीना दा ना कुसै ने मुआवजा दित्ता ते ना इसी आनियै कुतै भरने दी कोशिश कीती कि एह् जमीन जेह्ड़ी ओह् उपजाऊ बनी जा परतियै। अग्गें तुसें फोटो दस्सने अस जसरोटा विधान सभा दे जेह्ड़े उत्थूं दे एमएलए न राजीव जसरोटिया, उ'नें फरल ते चेफड़ियां दे बिच जेह्ड़ा रोड हा ओह्दा विधिवत उद्घाटन करी ओड़ेआ। 80 लक्ख रपेऽ दी लागत कन्नै रोड बनेआ और बकायदा उ'नें उत्थै इक जनता दरबार लगाया, ओह्दे च अधिकारी बी शामिल हे और ग्राएं पिंडें आह्लें गी पुच्छेआ कि उ'नेंगी कोई अगर समस्या हैन ते इं'दे अधिकारियें दे सामनै दस्सियां जान, ताकि उ'नेंगी निर्देश देन कि उं'दे मसले हल होई जान। एह् रोड जेह्ड़ा हा बड़ा जरूरी हा, एह् पैह्लें बड़ा खड्डें आह्ला रोड हा और इलेक्शन दे टाइम पर जसरोटिया होर जिसलै इत्थै गे हे, उस टाइम पर एह् मुद्दा बड़ा ज्यादा हा कि फरल तू चफेड़ियें तक्कर जेह्ड़ा रोड ऐ, एह् परमानेंट पक्का बनाई ओड़न ब्लैक टापिंग कन्नै। ते उ'नें 80 लक्ख दी लागत कन्नै रोड त्यार होआ ते ओह्दा उद्घाटन बी उ'नें करी ओड़ेआ और लोकें उं'दा thanks बी कीता ऐ। एह् फोटो तुस जेह्ड़े दिक्खा दे ओ उत्थूं दे। ओह्दे बाद च हून इक अरनिये दा मसला ऐ। अरनिये दे बिच जेह्ड़ा शिवसेना हिंदुस्तान दी इक विंग ऐ, जेह्ड़ा उत्थै यूथ प्रेसिडेंट न जेह्ड़े स्टेट दे, गणेश चौधरी होर, उं'दी देख रेख दे बिच इक प्रदर्शन कीता गेआ। और प्रदर्शन कीता गेआ कैह्दे आस्तै कि राशन कार्ड नमें निं बना दे, कन्नै राशन दा कोटा बधाओ, क्योंकि बार्डर इलाका ऐ, मैक्सिमम जेह्ड़े लोक न उत्थै गरीब लोक रौंह्दे न। और उं'दी एह् डिमांड ऐ कि सरकार जेह्ड़ी ऐ ओह् राशन कार्ड नमें बनाने आस्तै बी जल्दी सिलसिला शुरू करै और राशन दा कोटा बी जेह्ड़ा बधाया जा, ताकि लोकें गी एह् स्हूलियत मिली सकै। और सरकार दे खिलाफ उ'नें प्रदर्शन करियै और चेताया कि अगर एह् नेईं होआ जल्दी ते ओह्दे बाद फिर प्रदर्शन होर बी होनगे। Ration card survey करो, राशन कार्ड सर्वे करो, राशन कार्ड सर्वे करो। चावल बढ़ाओ, चावल बढ़ाओ। आटा बढ़ाओ, आटा बढ़ाओ। आटा बढ़ाओ, आटा बढ़ाओ। राशन बढ़ाओ, राशन बढ़ाओ। फूड एंड सप्लाई के जो अधिकारी हैं, जो डायरेक्टर हैं, उन्हें भी आज हम मीडिया के थ्रू ये कहना चाहते हैं कि कई बार हमने सरकार से अपील की और आज माननीय डिप्टी सीएम सुरेंद्र चौधरी जी और माननीय गवर्नर साहब से और माननीय प्रधानमंत्री जी से ये अपील करते हैं कि आने वाले दिनों में जल्द से जल्द जो है राशन कार्ड का कोटा बढ़ाया जाए और राशन कार्ड जो है अलग किए जाएं और इनके सर्वे करवाए जाएं, ताकि जो हमारे गरीब परिवार हैं, जो पीएचएचई में आते हैं, उनके आज एपीएल राशन कार्ड हैं। और जब हम ये चीज देखते हैं तो हमें बहुत ही दुख है और ये बहुत निंदनीय बात है कि सरकार जो है कुंभकर्ण की नींद में सोई हुई है, जनता की तरफ ध्यान नहीं दे रही। कई बार हमने प्रोटेस्ट किए, कई बार हमने धरने किए, लेकिन सरकार ने जो है आज तक हमारी सुनवाई नहीं सुनी। आज हम सरकार को स्पष्ट करना देना चाहते हैं, अगर सरकार ने इसी तरह अपना रवैया बनाया रखा तो शिवसेना हिंदुस्तान पार्टी आने वाले दिनों में जनता को लेकर हाईवे रोड बंद करेगी। जिस तरह से आज जहाँ पर हम पहुंचे हैं, हमारे साथ डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट राजकुमार गुप्ता जी, आरएसपुरा ब्लॉक से सुनील चौधरी जी, अरनिया ब्लॉक से राकेश जी, भारत भूषण जी, कमल जी, अजय जी, बहुत सारे हमारे शिव सैनिक जहाँ पर पहुंचे हैं। आज हम सरकार को ये कहना चाहते हैं कि जल्द से जल्द जो है राशन कार्ड अलग किए जाएं, ताकि जो हमारे परिवार हैं, जो उनके एक राशन कार्ड में कोई बुजुर्ग या उनका कोई सरकारी मुलाजिम है, बाकी जो परिवारों को बेनिफिट नहीं मिल रहा, इस चीज को हम कभी बर्दाश्त नहीं करेंगे। हमारी सरकार को चाहिए जल्दी से जल्दी डिपार्टमेंट को आदेश दिए जाएं, फूड एंड सप्लाई डिपार्टमेंट को, ताकि राशन कार्ड अलग किए जाएं और डिपार्टमेंटों की एक टीम बननी चाहिए, ताकि लोग ये चेक करें, जो हमारे पीएचई में लोग आते हैं गरीब परिवार, उनके पीएचएच राशन कार्ड बनाए जाएं, ताकि उनकी सरकार की तरफ से कोई बेनिफिट मिले। मैं आज भी देख रहा हूँ कि जिन लोगों के पीएचएच, बीपीएल राशन कार्ड होने चाहिए, उन लोगों के आज पीएचएच नहीं है, लेकिन कहाँ ना कहाँ उनको दौड़ाने का काम सरकार कर रही है। डिपार्टमेंट कहते हैं कि आप इनकम बढ़ा के ले आओ, आप बैंक की स्टेटमेंट ले आओ, आप राशन कार्ड की कॉपी ले आओ। अगर हर चीज जनता ने करनी है तो जो डिपार्टमेंट, उनका क्या काम है? जो हमारे डिपार्टमेंट में अधिकारी बैठे हुए हैं, गवर्नमेंट की सैलरी ले रहे हैं, उनका क्या काम है? ये जो काम है ये डिपार्टमेंट का है और डिपार्टमेंट ही करे, ताकि जनता को राहत मिले और जल्द से जल्द जो है राशन और चावल को भी बढ़ाया जाना चाहिए। जो आटा है वो 3.75 किलो से लेकर कम से कम एक प्रति बंदा 10 किलो आटा करना चाहिए और 5 किलो, 1 किलो से लेकर 5 किलो जो है चावल करने चाहिए। और जल्दी से जल्दी कहीं ना कहीं जो है सरकार की जो है ये कुंभकर्ण की नींद जो सोई हुई है, आज जगाने के लिए हमने जहाँ पे प्रोटेस्ट किया है और सरकार को हम बार बार बता रहे हैं कि जल्द से जल्द जो है इस चीज का आदेश दिया जाए। अगर सरकार ने बॉर्डर की जनता की तरफ और आम जनता की तरफ ध्यान नहीं दिया तो आने वाले दिनों में हम धरना प्रदर्शन करेंगे और हाईवे रोड ही बंद करेंगे। सरकार की जो जिम्मेदारी बनती है, यही जनता ने, जो बॉर्डर की जनता है, तमाम जनता है, यही जनता ने वोट देकर आज हमारे ये जीते हुए बैठे हैं, उनसे भी मेरी अपील है कि सरकार की तरफ ध्यान दें और जल्द से जल्द राशन कार्ड अलग कराएं और राशन जो है वो बढ़ाने का काम करें। कहीं ना कहीं जो लोग गरीब परिवार बीपीएल में आते हैं, उन लोगों के पीएचएच राशन कार्ड बनाए जाएं, ताकि जनता को जो है वो राहत मिले और जनता अपने सरकार पर विश्वास करे। आज जो सरकार में देखना, हर प्रतिदिन लोग तहसीलों के चक्कर, लोग डिपार्टमेंटों के चक्कर काट रहे हैं, लोग परेशान हैं। आखिर बताएं तो किसको? अगर बिजली डिपार्टमेंट की बात करते हैं, आज भी लोगों के दोबारा लाखों रुपए किराए हो गए हैं। वो जिम्मेदारी जो है बिजली डिपार्टमेंट की है, जो टाइम से बिल नहीं देते और लमसम जो किराया जनता का डाल रहे हैं। कि आने वाले दिनों में हम बिजली डिपार्टमेंट के खिलाफ भी प्रदर्शन पर उतरेंगे और हमारे धरना प्रदर्शन भी होंगे। जय भारत, जय हिंद। ते साथियो, एह् साढ़े कोल हे अज्ज दे फोटो, वीडियो दे मुद्दे जेह्ड़े तुं'दे कन्नै असें डिस्कस कीते न, जेह्ड़े तुसें भेजे दे। खबरें दी जेह्ड़ी उप्पर कैप्शन ऐ, ओह्दे च मोबाइल नंबर दित्ते दा, ओह् व्हाट्सएप पर तुस मुद्दे अपने भेजदे रवो। प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ और कमेंट्स बी जरूर करेओ।